नमस्कार जय जगन्नाथ। आज आम एठारे गोटे गल्प शुणा। गल्पटीर ना हेउछि लोके बोलिबे कौन, जहाकु लिखिछंती गोदावरीश महापात्र। चंदा मुंडटाकु बाँ हाथ आउंसी आउंसी मुह तलकु करी गणिला परी पाद पकाई मागुणिया ता अगणा भितर बुलुथिला। सेथिरु जणा पडुथिला से कौन करिबो ठीक करि पारु नथिला। अगणा पाख पिंडारे कतरा लगा होई पड़िथिबा प्रणयिनीर मुह को बेले बेले से चाहूला सत, मात्र चाहिबा संगे संगे से आड़ू मुह हठात अन्य आड़क फेराउथिला। जीव कि न जीव, कहिब कि न कहिब, करिब कि न करिब, एई गोटिए द्वंद्व ता भितरे गत केते घंटा हेला चलीथिला। बेले बेले दीर्घ निश्वासटाए पकाई पदे मात्र कहूथिला ना। सकाळ पहरु सूर्य मुंड उपरको उठिबा भितरे एई ना पदक से अति उणा 50 थर कहिथिबो। तथापि से शेष निष्पत्ति पहुँची पारिला नहीं। ता मनर एई दोदो पांच अवस्थार अवसान केबे हेबो, किपरि हेबो से निजे बुझीपारु नथिला। बुझीपारु नथिला बोली से बेले बेले प्रणयिनी मुह को चाहूथिला उत्तर पाई। उत्तर पाइबा पूर्वरु ता मनरे पुणी कौन भावांतर आसुथिला, आउ कहार निष्पत्ति को से ग्रहण करिबो नाही बोली ठीक करुथिला। मागुणिया एपरि भावरे विचलित हेबार कारण जे नथिला ता नुहे। एपरि भाबिबा बेले दर्पण परि ता जीवनर दीर्घ 30 वर्ष तलर कथा आगे आगे ताकू देखा जाउथिला। सेतेबेले तार ए वेशभूषा नथिला। दिन दरिद्र परि से पर दुआरु मागी आनी चलु नथिला। धनुर्धर भेंडा थिला। से बाहा पिटी रोजगार तो करुथिला। पैतृक संपत्ति को 2 भाग मिसी रक्षणाबेक्षण करी गाँ भितर खूब प्रतिपत्ति अर्जन करि पारिथिला, जोड़ा को घोड़ासरी नुहे। एई कथा को 2 भाई मिसी प्रमाण करुथिले। 2 भाईंकर बाहुबल, कहिबाकू गले भाग्यबल एते जोर थिला जे गाँव रे तो समस्ते ताकू खातिर करुथिले। वाद विवाद कलिगोल बेले डरुथिले मध्य। मागुणिया तार ददरा कांथ, बाड़ और चालघर भितरे जे बुलुथिला से कथा से भूली जाइथिला। ताकू दिसुथिला गोटे गौरवमय ग्राम्य जीवनर उज्ज्वल छवि। परिवारर अस्त छवि जेतेबेले ता आखि को देखा जाउथिला, सेतेबेले से घृणारे, लज्जारे, अपमान रे मुंड पोती देउथिला। हताश भावरे आकाश को चाहूथिला। से देखुथिला अतीत। केबे अतीत रे गाँ प्रधान घरर भाई भाग बंटारे जेतेबेले भाई भाई हणाहणी हेबार आशंका हेला, एई 2 भाई मागुणिया और तार बड़ भाई मझिरे बेक देखाई ठिया होई पड़ी सेथिरे समाधान करि देइथिले। मागुणिया देखिला ता मानस चक्षुरे अतीतर एहिपरि अनेक कथा। गाँ कोठ पोखरीरु रथ सान्तक बड़ पुओ पाणी हाणी बिलरे मड़ाइला बोली दासघर ठेंगा धरी ठिया हेले। सेतेबेले एई मागुणियार जुआन पिठी दासघर ठेंगा को 3 थर थान दे गाँटा को माली मकदमारू रक्षा करिथिला। मागुणिया आखि को देखागला गाँर जेनाघर बड़ बोहूर दुर्दशा कथा। जेनांक बड़ पुओ अकाल रे मला परे ता स्त्री को नाना दोष देई घरु काढ़ी दियागला। सेतेबेले एई मागुणिया पुरी जाई महाप्रसाद कुड़ुआ आनी सासुबोहूंक भितरे परम विश्वास जन्माई गोटिए वंश को दुर्दशारू रक्षा करिथिला। एहीपरि अनेक कथा मागुणियार मने पड़िला। मात्र एबे मागुणिया देखिला ता भाईर शव पहरे हेला पड़िछि। ताकू नेबा पई गाँर केही हेले बाहारू नाहांती। भाई, मागुणियार भाई एई कथा पचारि देला मात्रे तार रोम टांकुरी उठिला। विचारिला से पुणी भाई मोर, मु पुणी भाई तार। ए दरिद्र बेश, ए निरन्न परिवार, ए भिक्षुभ संसार को नहीं पुणी ताकू भाई बोली डाकिबी। शेषरे मागुणिया कहिला ना। एई शेष ना पदक मागुणियार मुहरु एपरि जोरे बाहरिला जे बारंडारे मुह माड़ी पड़िथिबा तार मुमूर्षु पत्नी आखि फिटाई चमकिला परी चाहिला। मागुणिया मध्य निज पाटीर कथा निजे शुणी चमकी पड़िला। पर मुहूर्तरे मागुणिया मनरे भावांतर आसिला। भाबिला भाई तो मरीगला, तेबे आउ काहा संगे विवाद। केते विवाद जे तुटाइथिला, केते विवाद जे करिथिला से तो चलीगला। ए कथा मु भाबी पारुनी बोली कौन आउ किए भाबुछि। भाबुछि कौन प्रधान बुढ़ा, भाबुछि कौन रथघर पुओ। काहीं एमाने तो ए विवाद मेंटाई पारि नथिले, बरं निआरे पतंग परी आमको पकाई पोड़ी मारी पकाइले। एतिकी बेले बारंडारे शोइथिबा रोगिणी क्षीण कंठरे कहिला, पानी टोपे पानी, टोपे पानी, टोपे पानी। 2 थर कही मागुणिया एक माटी घड़ीरू ता मुहरे पानी टिके दी कहिला, ए पर्यंत मध्य शव काढ़िबाको किए आसिले नाही। रोगिणी क्षीण कंठरे कहिला, कहुछि तुमे जाओ। मागुणिया थक्का हेला परी ठिया हेला। मन भितरे खूब जोरे तार शुभिला, तुमे जाओ।
ଭାବିଲା ଶେଷକୁ ଏ ମଧ୍ୟ କହିଲା ତୁମେ ଯାଅ। ପାଟି କରି କହିଲା, ସାରିଆ ତୁ ଜାଣିଛୁ କାହା ଘେନି ମୋର ଏ ଅବସ୍ଥା। ଶେଷରେ ଘଡ଼ି ଟିକରେ ପାଣି ତୋ ମୁହଁରେ ଦେବାକୁ ପଡ଼ିଲା, ତୁ ମଧ୍ୟ ସେହି କଥା କହୁଛୁ। ସାରିଆ ଛଟପଟ ହେଲା ପରି କଡ଼ ଲେଉଟାଇ ଉତ୍ତର ଦେଲା, ନହେଲେ ଆଉ କିଏ ଯିବ? ତୁମେ ବିବାଦ ତ ଏବେ ମେଣ୍ଟିଲା, ସେ ତ ଚାଲିଗଲା, ଆଉ କାହା ପାଇଁ ଏତେ ରାଗ ଅଭିମାନ? ଏତେ ଏମିତି ରହିଲେ ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ମାଗୁଣିଆ ପଥର ମୂର୍ତ୍ତି ପରି ଠିଆ ହେଲା। ସାରିଆର ଶେଷ ପଦକ ମନ ଭିତରେ ଧକ୍କା ଦେଲା ପରି ଲାଗିଲା। ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? 2 ପାହୁଣ୍ଡ ଆଗକୁ ଗଲା। ଦାଣ୍ଡ ପାଖକୁ ଯାଇ ପଛକୁ ଫେରି ଆସିଲା। କାନ ପାଖେ ବାଜିଲା ସେଇ କଥା, ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ସେ ନ ଶୁଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲା। ସାରିଆ ମୁହଁ ବୁଲେଇ କତରା ଖଣ୍ଡକରେ ପଡ଼ିଛି। ହଲ୍ ନାହିଁ, ଚଲ୍ ନାହିଁ। ମୁହଁକୁ ଟିକିଏ ତାର ଚାହିଁଲା, ଦେଖିଲା ଓଠରେ ତାର କଥାର ସ୍ପନ୍ଦନ ନାହିଁ। ତଥାପି ସେ କହିଲା ପରି ତାକୁ ଶୁଭିଲା, ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ସେତିକିବେଳେ ଘରର ବିରାଡ଼ିଟା ମିଆଉଁ ମିଆଉଁ ହୋଇ କୁଆଡ଼ୁ ଚାଲି ଆସିଲା। ତାର ସ୍ୱର ଶୁଣି ମାଗୁଣିଆ ବୁଝିଲା, ସତେ ବା ବିରାଡ଼ିଟା କହୁଛି, ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ଦାଣ୍ଡ ତାଟି ଫିଟାଇ ଦାଣ୍ଡକୁ ଚାହିଁଲା। ଗାଈ ଖୋଜୁଥିଲା ତା ଛୁଆକୁ ହମା ବୋଲି। ସେଇ ଦୀର୍ଘ କର୍କଶ ସ୍ୱରରୁ ସେ ବୁଝିଲା, ଗାଈ ଅବା କହୁଛି, ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ଦେଖିଲା ସାଇ ପିଣ୍ଡାରେ ଲୋକେ ବସି କ'ଣ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଉଛନ୍ତି। ତାର ସନ୍ଦେହ ହେଲା, ଲୋକେ କାହିଁକି କ'ଣ ତୁନି ତୁନି କଥାବାର୍ତ୍ତା ହେଉଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ଏ ଶବ ପଡ଼ି ରହିଲେ ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ଭାବି ଭାବି ମାଗୁଣିଆ କେତେବେଳେ ଯେ ଚାଲି ଚାଲି ଯାଇ ଭାଇ ଘର ଦୁଆର ଡେଇଁ ଭାଇ ଶବ ପାଖେ ଠିଆ ହୋଇଛି ଜାଣିନାହିଁ। ଯନ୍ତ୍ର ଚାଳିତ ପରି ସେ ଚାଲିଗଲା। କାହାକୁ ଅପେକ୍ଷା କଲା ନାହିଁ, କାହାକୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲା ନାହିଁ, କାହା କଥା ଶୁଣିଲା ନାହିଁ। କେବଳ ଗୋଟାଏ କଥା ତା କାନ ପାଖେ ବାଜୁଥିଲା, ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ସଂସାରର ସକଳ ସ୍ୱର ଶବ୍ଦ ସେତେବେଳେ ସେଇ ଗୋଟାଏ ପ୍ରଶ୍ନ ଭିତରେ ତା ଚିତ୍ତ ତଳେ ଜମାଟ ବାନ୍ଧି ରଖିଥିଲା, ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ବିଚାରି ସେ ଏକାକୀ ଶବଟାକୁ ଟେକି କାନ୍ଧରେ ଧଇଲା। ଘରେ ସମସ୍ତେ କାନ୍ଦି ଉଠିଲେ। ସେ କହିଲା, ତୁନି ହୁଅ, ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ମଶାଣି ପଡ଼ିଆରେ ଯେତେବେଳେ ତରୁ ଶ୍ରେଣୀର ସୀମା ପାର ହୋଇ ଧୂଆଁ କୁଣ୍ଡଳୀ ଆକାରରେ ଉପରକୁ ଉଠି ନୀଳ ଆକାଶକୁ ଆଚ୍ଛନ୍ନ କରି ପକାଇଲା, ମାଗୁଣିଆ ସେତେବେଳେ ଉପରକୁ ଆଁ କରି ଚାହିଁ ରହି ସେ ଧୂଆଁ ଭିତରେ ଦେଖିଲା, ତା ଅତୀତର ସକଳ ବାଦ ବିବାଦ କୁଆଡ଼େ ସବୁ ଧୂଆଁ ପରି ମିଳେଇ ଯାଇଛି। ଏ ଘଟଣାର କେତେଦିନ ପରେ ମାଗୁଣିଆ ଯେତେବେଳେ ଭାଇ ଘର ଓ ନିଜ ଘରର ଭାଇ ଭାଗ ବଣ୍ଟା ବାଡ଼ ଭାଙ୍ଗି 2 ଘରକୁ ଏକାଠି କରି ଦାଣ୍ଡ ପିଣ୍ଡାରେ ବସିଲା, ଗାଁର ମାମଲତକାର ବସୁ ପ୍ରଧାନ ମୁରୁକି ହସି ଦେଇ ପଚାରିଲେ, କିରେ ମାଗୁଣିଆ, ଏ କ'ଣ? ମାଗୁଣିଆ କହିଲା, ଭାଇ ପରା ଚାଲିଗଲା, ଏବେ ଏମିତି ନ ହେଲେ ଲୋକେ ବୋଲିବେ କ'ଣ? ପ୍ରଧାନେ କହିଲେ, ମଶାଣି ପଡ଼ିଆରେ ଏମିତି କାହାରି କାହାରି ମୁଣ୍ଡ ବିଗିଡ଼ି ଯିବାର ଶୁଣାଯାଇଛି।